हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। पान के परसा बरोबर, हाँ, गिरिस गा, त कई ठन अंते तंते गिर गे, तीन ठन बान ह मछरी लागिस, एक, हाँ, कुटका ये होइस मुड़ी ह, एक कुटका धड़ हो गे, एक कुटका पूछी डहा, अउ दूनों ठन टुकड़ा गिर गे, अउ मुड़ी हड़बड़ात हुड़बिड़ीत उही साजा रुख में ठेंसा गे गा, जे रुख में वो डोकरी डोकरा चढ़े रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मछरी कटाथे त हड़बड़ाथे नहीं वो, अभिमन्यु बान कटा गे, अउ कटाइस ते हड़बड़ात ले वो साजा रुख में ठेंसा गे। डर के मारे डोकरी डोकरा गिर गे दूनों झन उहाँ। बस हमन ला लील दिस कहिके, है नी? बट ले देखिस, हाँ, ते परे हे गा, देखिस ते मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, देखे डोकरी, ते भगवान कहत रहे, देखे, तार दिस, मछरी तीन कुटका काटिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन कुटका काट दिस भांचा, हाँ, मोर तो ते नेवता कर दे, तइसे लागत हे। अब एला बेच के मैं इही कर डेरा बांधहूं किहिस ओ। केवट के जात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ममा, हाँ। वो केवट कहे लगे, मछरी ल मारही तेला इनाम हे। हाँ, इनाम हे, मछरी ल मारही तेला। हाँ, त वो इनाम ल ते ले लेबे ममा, मैं मारे हूं कहिके, कम से कम मोला ये नदिया ल पार करवा दे। तब डोकरी डोकरा, हाँ, बनाइन डोंगा ओकर बर, अउ डोंगा बना के अभिमन्यु ला पार करे लग गे, है नी? वो नदिया ल पार कर दीन गा, अउ राजा घर चल दीन। हाँ, भंवरपुर के राजा कथे, "तुमन मारे हो?" कथे, "हव।" अब ये ले, मैं मारे हूं, मोर भांचा मारे हे किहिस। कहाँ हे तोर भांचा? कथे, "वो अपन घर चल दिस।" कहा, मोला दे ल केहे, 10,000 रुपया दिस, दू ठन भैंसा जोड़ी ले डारिन ओमन। बजार चल दिस डोकरी, दू ठन टेरीकाट के लुगरा ले डारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, माता मन सिंगार ज्यादा प्रिय रथे। एक पेटी लुगरा हे नहीं, तब ले वो ले वही चो। तान वो, तुंहरे बर कहत हन त। अउ तुमन बजाहू त यहू मन खुश होही। हमरो घर के रसे हे यार, ले लागही कहे। कम से कम ताली ल बने बजा। हव, सब ल ताली बजाना। मन आनंद हो जाए। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे फकीर मोहन साव 100 रुपया, श्री राम सागर राठिया 100 रुपया, दीपक चौहान नवापारा से 100 रुपया, नारायण, हाँ, रेगांव से 50 रुपया, रुद्र कुमार साव तमनार से 100 रुपया, सूरज, हाँ, पान तमनार से 100 रुपया, राजकुमार राठिया देवगढ़ से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। हरि सिंह, हाँ, भेड़ी मुड़ा से 100 रुपया, अमन चौहान घरघोड़ा से 100 रुपया, अरुण राठिया सलिहारी से 50 रुपया, शुभम राठिया कुसमुरा से 100 रुपया द्रव्य दान, यशवंत निषाद जरेकेला से 100 रुपया, धनी मुनि घरघोड़ा से 100 रुपया द्रव्य दान अर्पण, अयन मुनि, हाँ, 100 रुपया, अमीवा, 100 रुपया द्रव्य दान, शर्मा जी 100 रुपया, आनंद राठिया 100 रुपया, समीर खान, हाँ, चोटी गुन से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे नदी ल पार करिस, त नाग लोक जाए के रद्दा हे ददा, है नी? अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नाग लोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नाग लोक में शंकर जी चरण के पूजा होथे, मृत्यु लोक में लिंग पूजा, अउ देवलोक में शिव जी के सिर के पूजा। तीन लोक 14 भुवन में समाए हे, एकरे सेती ओला बड़ा देवता कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, नाग लोक जाए बर अभिमन्यु शिव जी के आराधना करे लग गे। भोलेनाथ, तोर कृपा से वो हीरा कली, सोना कली अउ चांदी कली, ये मोला प्राप्त हो जाए, तोरे आशीर्वाद हे कहिके शिव जी ला आराधना करके चले लग गे। तब दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी के आराधना करिस, अब अभिमन्यु नाग लोक प्रवेश करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वहाँ सांपे सांप के लोक, इति देख ना सांप निकले, हंतिल देखथा बड़े बड़े सांप, नाग लोक में सब सांपे सांप तो हे, तब कइसे करंव? अब हीरा कली, सोना कली, चांदी कली मैं चिन्हे नहीं हूँ, अब जानहूँ तब कइसे जानहूँ? त एक ठन बड़े जान सरोवर के तीर में विशाल बरगद के रुख रहा। अब बर के रुख में चघ गे गा अभिमन्यु, इहिंचे रात बिताहूँ काबर, जमीन में रहूँ सांप के लोक ददा, एको ठन चाब चुबा दिही त गड़बड़ हो जाही। वो बर रुख में चघ गे अउ रात भर ऊंचे के समय ल काट दिस। होत बिहनिया पहाट के जतका नागिन कन्या हे, तेमन सब तरिया में स्नान करे ल पहुंचत हे। पहाट के बेरा कातिक स्नान, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कातिक स्नान करबे नहीं, अब्बड़ महत्व हे। एक महीना ले स्नान, अब तो कहाँ 5 दिन ल नी नहाय आदमी। त कई झन जाबे करही तब का गोड़ हाथ ल धो डार। अरे नहाय के बाद बूड़े हो बहिनी कहा था। वो बूड़े उड़े नहीं हे, छी छुता का आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? हमन नान नान रहेन ते कातिक नहान। 3 बजे नींद खुल जात, दौड़ जान, चलो कातिक नहाय बर। ओ दारी डोकरी ढाकरी मन झलोक नहाय गा, गोदरी कथरी लोर के जाय बिचारी मन। अई, जियत हन ते नहा लेथन दई। अउ लइका मन ला का ठंडा, पल्ला एक घांव दौड़न ते गरम जाय। ठंडा के दिन में नदी के पानी गरम रथे, कुहरा उड़त रथे। जझरंग ले बूड़न अउ निकलन, है नी, अउ आरती करन। शंकर जी रेती के शंकर जी बनान अउ आरती करो, हर हर की करो, नटवर की, भोले शंकर की, आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की, आरती करो शंकर की, आरती करो हर हर की करो, नटवर की, भोले शंकर की, आरती करो शंकर की। अइसे कहिके हमन करन, उहाँ डोकरी मन बूड़े गा। अउ डोकरी मन काला हर हर वरहर आरती जानही ओमन। ओमन अपन सुन के शुरू करे डोकरी दई मन। तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम, कहि कोहा के चमकाय। हमन कहन, आधा ल काबर चपक देथो दई कथे। दांत ओठ बइठ जाथे बेटा, ठंडा लागथे, कइसे करबे? फेर गाय डोकरी मन, तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम, कहि कोहा के निपटाय अब्बड़ दिन ले जिया डोकरी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली कहाँ के कपड़ा लत्ता वो, गोदरी कथरी, खटिया डोरी। त गा, है नी? ए पैंती जी लेवा, परत हावे जाड़, नाक सनसनावथे, दांत किनकिनावथे ना, डुबुक डुबुक डबकथे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। सकन दूध दिखे लाल लाल पानी, मोठर भसकथे फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरवई अउ बोरसी। तरी धार गोरसी लगाय पहिली। हव, अउ दोलगा खटिया, अउ गोदरी कथरी, नावा रथे ते गोदरी, अउ जे चिथरी चिथरी हो जा रथे ते कथरी। त गा, अउ दोलगा खटिया, अउ तरी धार गोरसी, लस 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 करत हे, रात भर सुते रह, एती पलटबे ते बीचेच में आबे, एती पलटबे ते बीचेच में आबे। वो बाउंड्री से बाहर नहीं हो सकत हे। वो तो दोलगा खटिया में काला बाउंड्री से बाहर हो गे? कइसे? हैं? अउ सोफा सेट में कई झन तो उंडत उंडत गिर जाथे। ए दे, ए दे, ए दे। ए कई घांव पाटा ल गिरे हे, त अपन घर में अइसे पट्टी लगवा हे, उंडन झन धर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त, हव, अउ उपड़ी सुताथन एला। काबर अइसे सुत गे नहीं, त हमन एको झन नहीं सकन सुते ल। काबर वो तो पूरा फायर ब्रिगेड असन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काली उबड़े सुते रहिस अइसे। हव, हमन नींद के परत ले उबड़ी सुत, तहन भले अइसे हो जाबे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहिली अब्बड़, हाँ, कीमती रिहिस गा। अभी मैं जिका घर सुतत हंव, जिका घर निवास करे हंव, है नी, उही भैया घर खटिया देखत हंव। वो खटिया अतका कीमती हो गे हे, है नी, ते अमेरिका में जा न गा, एक ठन खटिया 3 लाख। वाह, हमन ओकर महत्व ल नहीं समझत। पहिली ब्लड प्रेशर होत रहिसे, शुगर मुगर ल जानत रहे। खटिया डोरी में सुतन, अउ खटिया डोरी को छेदा छेदा ह हमर ये मांसपेशी में लगे, ओकर से शरीर तंदुरुस्त रहा। अब पाटा म सुतत हन, सोच, काकर कनिहा पिरात हे, काकर माड़ी नी मुड़त हे, है नी? काकर ब्लड प्रेशर बढ़ जात हे, ये सब व्यवस्था हो गे ना। अउ पहिली खटिया में सुतन नी, त वो खटिया हमर शरीर बर अब्बड़ उपयोगी रहिस, खटिया डोरी। ये मांसपेशी में गड़े हो, सुतन तब ले, सुत के उठन ते चिन्हा पड़ जा रहे डोकरा मन के पीठ में खटिया के, त वो हा फायदेमंद रहिस हमर बर। कइसे? अमेरिका में ते सोफा में नहीं, खटिया 1 लाख, 2 लाख, 3 लाख खटिया, डिजाइन के हिसाब से वहाँ कीमत हे खटिया के। अउ जेमन बढ़ई हो, तेमन टिकट कटाव अउ भागो अमेरिका। वो चार ठन खटिया बनाबे तो हो गे 3 लाख रुपया को का नहीं? हाँ? 3 लाख रुपया हे खटिया कीमत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आजकल हम सब फैंसी में जीवन बितात हन, एकरे सेती सब प्रकार के, हाँ, सब होत हे, अउ का हे? 4 महीना के बरसात हे, तेला नइ जानन। हाँ, पानी गिर रहा है खुसर। वो 4 महीना के बरसात हे, पाँव ह नइ भीजे। ठंडा हे, तेला जानबे नइ करन, बड़े बड़े रजई। गर्मी हे, ओ एसी मेसी सब लगे, का गर्मी, तेला नइ जानस। त प्रकृति के हिसाब से रबो तब ठीक हे, अउ ओकर खिलाफ जाबो तब शरीर तो बिगड़बे करही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 4 महीना घाम हे तहू ल सही, 4 महीना बरसात हे वहू ल सही, 4 महीना ठंडा हे वहू ल सही, तबे शरीर बरोबर रही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु चढ़े बर के पेड़ में, अउ जतका नांगिन कन्या हे तेमन सब स्नान करे बर उही गंगा म पहुंचे लग गे गा। गंगा मैया ल प्रणाम करिन अउ जतका नांगिन मन रहय ना, हाँ, सब कन्या रहिन तेमन सर्पिन बन गे दादा। अइसे, अउ सब पानी म कूद दिन गा। पानी नइ दिखे सांप के मारे। ये अभिमन्यु चघे रहथे, कांपत हे, भगवान, एको ठन ह सुरसुर सुरसुरी डहर चघ जही त गा। वो तो पानी, सांप के मारे पानी नइ दिखे गा, अउ नहात हे। हाँ, त तीन ठन सांप अइसे रहिस ओमे, तेकर चमक अब्बड़, हीरा कली, सोना कली अउ चांदी कली। ये तीनों कन्या मन के चमक अतका रहय, उही सांप ला देखे घेरी बेरी अभिमन्यु। इच मन तो नइ होही तीन ठन ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बगजोर तीनों झन जइसे नहिन खोरिन तहां नहिन घटोना में, फेर नांगिन कन्या बन गे। अउ कन्या बनिस त, हाँ, माता मन के आदत रथे, नहाथे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नहाथे, तइसे झटकारथे चुंदी ल अइसे, अइसे। बाल ला वो सुकुरदुम हो जाथस। अइसे, अइसे नइ झटकारथो, अइसे झटकारत, झटकारत हीरा कली देख डारिस, ऊपर में रहय ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे झटकारत रहय बाल ल त देख डारिस चढ़े रहय अभिमन्यु तेला। अभिमन्यु देखिस ओला, वो देखिस ओला, एकरो सटर चटक गे। अई, इसने छोकरा त हमर गांव कोनो नइ हे दई। अब अभिमन्यु घलोक ओला देखे लग गे। अभिमन्यु कथे, कोनो ल झन बताबे। अइसे करत अभिमन्यु, हे नी? ते देख डारे, देख डारे, कोनो ल झन बताबे। वो इशारा म काम चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आँखी म जबान फिट कर दे हे भगवान। अइसे एक झन संगवारी एती, एक झन एती, त आँखी म इशारा कर दे। चल रात होथे, घर जाना हे कही। अब मान लो ओला कथा सुनना हे त वो कही नइ जान, आजेच भरे सुनबो नहीं। तहन वो गुर्री गुर्री देखी त नइ जांव कथा। देख मोला गुर्री गुर्री झन देख, ए आँखी में बात होथे ना। कइसे? इहाँ कोन कही? चल घर कही गारी खाए बर। वो इशारा में काम चलथे। संगवारी, संगवारी गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान जबान फिट कर दे। वो अभिमन्यु कहाथे, कोनो ल झन बताबे, ते जान डारे, जान डारे। ये हीरा कली देखिस अभिमन्यु ला, मोहा गे ददा ओकर ऊपर नांगिन कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं, अतक आसक्त हो गे, ते नी बतई, कपड़ा लत्ता पहिरिन सबो झन आ गे, हीरा कली, सोना कली अउ चांदी कली, ये तीनों झन आत रहते आधा बीच ले बहाना करके चल, हे नी? मोर पोचरा ल भुला गे हंव दई, लगड़े के ला कही। हे नी? अत रहन दीदी, महूं जाहूं, ले, ले, तुमन जाव, मैं आत हंव, जा, जा। अइसे कही, ये दोनों झन ला भेज दी, अउ हीरा कली फेर घटोंदा मा, घटोंदा मा तब उतरिस गा, ओला देखिस अउ कहे लगे, कुमार, ते कहां रथा? हमन नागलोक के तो नी लगत हा। कहे लगे, मैं हस्तिनापुरी रथंव। हव, अउ पांचों पांडव म अर्जुन कथे तेकरे बेटा हंव। त काबर आय हा? कथे, हीरा कली, सोना कली अउ चांदी कली, ये तीनों झन ल मैं लेगे बर आय हंव। काबर? हमर कका के बिहाव हे, अउ कका के बिहाव म मन डांसर मंगाय, ओकरे सेती आय हंव। अब ते मोला जान डारे त बता देते हीरा कली कोन हरे, अइसे कहे। हांसे हे गा, उही तो हीरा कली। हे नी? हांसे मने मन में, त काबर हांसा? अरे मोरे नाम तो हीरा कली हे, अउ दू झन मोर बहिनी मन गीत हे, सोना कली, चांदी कली। उही। अइसे कही, त जाते हो कथे नहीं, ये नागलोक ले जाना कोई मामूली बात नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम कर, चल मैं तोला अपन कक्ष म लेगहूं। हव, त कइसे करंव? मंत्र पढ़ी, अउ अभिमन्यु ला मिट्ठू बना दिस गा तोता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। पहिली अब्बड़ मंतर जंतर, आजो काल हे, फेर चुपे चुप वाला हे आजकाल। पहिली बइगा मन नहीं चिल्ला के पढ़े मंतर, एक झन उसने बइगा रहय गा, हे नी? अउ एक झन के तबियत खराब हो गे, बइगा ल बला ले, चल ना बाबा, लइका के तबियत खराब हे, बइगा गिस गा, अउ बइगी घलोक चल दिस, हे नी? हाथ नारी छुइस, बइगा कथे, "कहीं नहीं होय बहिनी, लान भभूत फूंक देथों" किहिस। अब फूंके के शुरू करिस बइगा, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे।" ये मोबाइल देखत हे बंधा जाय। अब एती देखो, मोबाइल ल बंद कर। फूंकिस गा। बइगिन कथे, "काय काल बांधो?" कथे, "दई" कही। फेर गिस ओ। अब फेर फूंकत हे बइगा, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे।" अइसे कहत रहय नी, बइगिन टाप ले बाहरी मुठिया ल धरिस गा। तीन चार बाहरी मुठिया जमई, "तोर मुंह म कीरा परे, ओइरछा के बाता टूटे हे, तेल बांध दे कहत हों ते, तोर शक्ति नी चलत हे। अब तोर ददा नी अमरे तेल बांधबे कइसे?" अइसे किहिस नी, उ दिन ले बइगा मन फुसुर फुसुर पढ़थे। अब मंतर उहिच हे गा, लेकिन अउ मार पड़ जाय कहिके, अब फुसुर फुसुर पढ़थे, ते बगल में रबे त नी जानस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र पढ़ दिस, ओला तोता बना दिस मिट्ठू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु मिट्ठू बन गे, टें टें कहत हे दे। एती ल देख ना, वो मिट्ठू लाने हन। अब हमर गांव धरे हे, इहां कहां खोजत रथे, नहीं गा। अभिमन्यु ल मिट्ठू बना दिस, अब मिट्ठू बना के, हाँ, धरिस गा पिंजरा म लेग गे। वो तो मंत्र सीखे, तंत्र मंत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन सब अपन कक्ष म टांग दिस, अब भोजन पाए के समय होय ना, त माँ, मैं अपन कमरा म खाहूं कहाय, नंगत अकन लेगे गा। घर के मइनसे कतका खाथे ते नी जानी, त दू झन रहय ते मन कथे, "कस रे बहिनी," कहा, "सोना कली अउ चांदी कली, ये ते अतकी अकन खाथे अउ एक थारी त नाक लेगथे।" हई? त एक झन अउ रहय ते कथे, "ये नहाय ल गिरही टीका लेकर नेत घात बिगड़े तइसे लागथे या," कहा। एला कहीं झाग पाय होही, वो तो वह मिट्ठू लाने हे, का झाग पाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मिट्ठू लेगे रहय, रात के सब झन सुते ना, तब फेर ओला मंत्र अभिमंत्रित करे अउ छोकरा बनाय गा, अउ छोकरा बनाय अउ, हाँ, ओला भोजन कराय, कहे लगे, "कब जाहूं? मोला इसने तुमन मिट्ठू बना के राख दे रहू, कइसे बने?" ये तो ओकर ऊपर मोहाय रहय, वो इंचे रहय कहिके मरत रहय कन्या, हे नी? एक दिन फुसुर फुसुर गोठियात रहय, तेल हीरा कली अउ सोना कली सुन डारिस, कान लगा के देखिस, हाँ, कइसे? कपाट के सेंध बल ले अइसे देखिन गा, ते आघू म छोकरा रहय अब्बड़ सुंदर, अई इहां छोकरा बइठे हे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, एकरे सेती ये तन्नाक भात ला नानथे बहिनी। कइसे? अउ दिन भर सुतथे अउ रात भर जागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चन्ने कन्हो डहर घूमे ल जाबो कहिके नी जाय। काबर? ये तो छोकरा हावे इहां। हाँ, उसने देखत रहय, ओकर दई ल बता दिन गा भूरी नांगिन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ, दीदी कक्ष में एक झन छोकरा हे। हाँ, यहू देखिस, देखिस ते अतका क्रोध बढ़ गे, "अरे दुष्टिन, हाँ, ते कोन पुरुष ला अपन कक्ष म राखे हस, हे नी? अरे पुरुष इहां ले जिंदा नी जा सके," कहिके रात के गोठियात गोठियात दू चार दिन हो गे रहय गा। भात ल खइन, रात भर गोठियाय, दोनों झन ढंगे ढंगे गोठियात गोठियात पट ले नींद ह पर गे, ओला मिट्ठू बनाय बर भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती हीरा कली सुते हे, एती अभिमन्यु सुते हे, आधा रात के भूरी नांगिन सांप बन के उंहचे प्रवेश करिस ददा। खड़े हो गे ददा। सांप ह क्रोध होथे नी, त डुहुराथे। अइसने छतराय छतराय चाब दिही, जहर नी लगे। वो डुहुरही अउ, हाँ, अउ डुहुरही चाबही अउ अइंठ देथे। अइंठही त जहर ह जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अब क्रोध बढ़ गे, वइसे जगह ल चाब दिस ओकर, नस ल पकड़ दिस ददा, अइंठ दिस। हाँ, गोरा ना रहय अभिमन्यु ते काला पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरीर काला पड़ गे, अतक पा, हाँ, गोरा रहिस ते करिया गे। हाँ, हीरा कली उठ के देखथे त बा, ये त हमर महतारी डस दिस तइसे लागथे। कहे लगे, "दुष्टिन, ते पराय पुरुष ल अपन कक्ष म राखे हस।" अइसे कहिके गारी देन लग गे, "माँ, मोर मन में कोई पाप नहीं है। हाँ, अब ये कोई पराया नहीं होय, त कइसे?" हाँ, दीदी गे हे। कोन? अहेरमती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अहेरमती काकर बर शादी होय रहिस हे? भीमसेन बर। उही भूरी नांगिन के कन्या हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पांचों पांडव में, हाँ, घर में गे हे का वो? भीमसेन बर, हाँ, उही भीमसेन के भतीजा हूँ किहिस। तब एला मैं राखे हूँ माँ, अउ तेला डस दे, एकर, हाँ, जहर डाल दे एकर शरीर में। अइसे किहिस तब कहे लग गे, उला पहिली नइ बताते दुखही कहात, वो तो सुते रहिस अउ चाबे हे तेला काला बताही। कइसे? पांचों पांडव गांडीवधारी अर्जुन अउ भगवान कन्हैया के, हाँ, ओकर भांचा हे कन्हैया के, अर्जुन के ओकर, हे नी? अउ पुत्र हे, भगवान के भांचा हे किहिस, तब तो भूरी नांगिन ल पछतावा होगे, कइसे करंव? तब वरदान दे रिहिस कन्हैया अभिमन्यु के छट्ठी में, भांचा, तीन घांव मरबे तोला जिया दूहूं कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन वरदान हे, चौथा घांव मारे हे, मर्डर करे हे, तब, हाँ, 16 साल में मरिस बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन घांव मरबे तोला जिया दूहूं कहि। उही कन्हैया ल याद करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया ल याद करिस नहीं। हाँ, तो कन्हैया के ए उंगली में अमृत के निवास हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इही उंगली से अमृत के वास होथे भगवान। अनिमा ए उंगली, हे नी? इहिंचे ले निकलिस गा अमृत। हाँ, अभिमन्यु के मुख में प्राप्त होगे। अभिमन्यु जहर लगे रहय ते जहर पूरा समाप्त होगे। अभिमन्यु उठ गे गा, उठिस तब तो भूरी नांगिन ला प्रणाम करे लगे, प्रणाम माँ। कथे मैं तोर माँ नइ हों बेटा, तोर नानी हों किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अहिरमती कोन हे? कथे, मोर तो बड़ी माँ हे। हाँ, तो ओकरे दाई हों मैं। हाँ, ते मोर नाती अस रे, अउ कइसे आय तेला बता। कथे, का बतांव? हाँ, मोर कका के शादी हे नानी। हाँ, अउ तीनों झन ल बला, हीरा कली, सोना कली अउ चांदी कली। अउ इही मन जही तब शादी संपन्न होही, नित बरात ल वापस कर देबो कहाथे। अइसे किहिस गा, अइसे किहिस तब कइसे लेगबे ये तीनों झन ल? त हीरा कली, सोना कली, चांदी कली, त मोर सन भेज दे ना वो। अरे, एला देखही कोनो त हरन करही, युद्ध हो जाही। अतक सुंदरी हे कन्या मन। त कइसे? किहिस तब ले तोर शरीर में निवास हो जाही। हे नी? हीरा कली, हाँ, मुंदरी में निवास होगे अभिमन्यु के। हीरा के मुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोना कली, हे नी? कान में बाली बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कान में बाली बने हे सोना कली। ए सर्पिन हे भाई, बने हे ते हे। एकर कहाँ बने हे? अभिमन्यु के में कहाथों, कई झन मोला देखथे, कहीं तो नहीं हे दई कही। हीरा कली मुंदरी बन गे, हाँ, सोना कली बाली बन गे, अउ चांदी कली पाँव के अंगूठा में, हाँ, चांदी मुंदरी बन के, इहाँ बिछिया बरोबर, छोकरा मन पहिरथे कई झन, हाँ, चुटका बरोबर इहाँ निवास होगे। अब अभिमन्यु प्रणाम करिस, अउ अइस गा, ये देखाथे केवट अउ केवटिन, जे दिन ले मछरी ल मारे हे, ती दिन ले ओ नदिया म डेरा डार दे हे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांचा आही, तेला पार करवाना हे। जइसे नदी कर गिस, तब तो आवाज लगाय लग गे अभिमन्यु, ममा, ए ममा, कथे भांचा, आत हों, आत हों कहिके डोंगा पेलाय लग गे गा अभिमन्यु ल लाने बर ओकर बबा ममा चले आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बइठिस तब कहे लग गे, भांचा, ते तो तीन झन ला लाने बर गे रहे, हीरा कली, सोना कली अउ चांदी कली, त लानत तो हों जी, त कहाँ हे? मोर आँखी म तो नइ दिखे, कथे, हावे इच करा हे। त कहाँ हे भांचा, कइसे बताथस, ते त एके झन आथस। हावे, त कहाँ हे? ए दे, हीरा कली, ई हरे। हाँ, त ये तो मुंदरी, अरे इही तो हे। हम नी पतियान जी, अइसे किहिस नी। चलो प्रगट हो, ए मोर ममा ए किहिस। हाँ, प्रगट होगे, हीरा कली, सोना कली, चांदी कली। वाह भांचा, बड़ा टोनहा हस तेहा कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन झन नारी लाने गे रहे, वहाँ मुंदरी, अउ वहाँ खिनवा पे वहाँ ये बना डारे, बड़ा टोनहा हस तेहा। कथे टोनहा मोनहा नी हों ममा, ये मन इसने लेगेच के, मैं छुपा के लेगत हों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर मुंदरी बन गे, मैं कान में, हाँ, सोना बन गे, मैं चांदी बन गे, पाँव में। अब अभिमन्यु जइसे पहुंचिस, तब तो चरण धोय लग गे। हाँ, केवट अउ केवटिन, अउ नेवता दे दिस अभिमन्यु, ममा, जइसे मैं भगवान कृष्ण ल ममा समझथों ना, तइसने तहू मोर ममा अस, ममा। अउ तुमन आहू शादी में, हमर काका के शादी, हव, अउ ये डांसर लेगत तिकर नाचा ल देखहू किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, हव भांचा, बोल देख, हे नी? चाहे गरीब हो, चाहे अमीर हो, ये दिल के रिश्ता ह बड़े जी। हाँ, मित्रता हो, प्रेम हो, त गरीब अउ अमीर ल नहीं देखना चाहिए। चार दिन के जिंदगी, वो जहिजात में थोरे लेके जाबे, मर जाबे त। अब प्रेम रही नी, हाँ, बने आदमी रबे त अमीर झलोक रोही, अउ गरीब ह झलोक तोर बर रोही। तब दुर्गा मैया की जय। अभिमन्यु वापस आए लग गे। आगे अभिमन्यु किहिस त तो पांचों पांडव प्रसन्न हो गे, बेटा, हाँ, आगे। त कहाँ हे रे नाने ल गे रहे ते हा? कहे लग गे, हाँ, आने थो वो। त कहाँ हे, तीन तीन झन ल नाने ल गे रहे हो इहाँ अतका दिन ले? है नी? नी नाने सके कते त कैंसिल कर दे। अरे नाने हों दई, कार फिकर करत हे। चलो निकलो वो किहिस गा। तब तो हीरा कली, सोना कली, चांदी कली, सब प्रकट हो गे। प्रणाम कर, ए मोर माँ ए किहिस, पाँव परी। अहेरमती आगे, अरे तुमन कइसे? अहेरमती भीमसेन के ओकर पत्नी नागिन कन्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जाने हन दीदी, हाँ, तब आगे हमर समधी के शादी कहिके कहा। ओतका दिन ले अभिमन्यु नहीं जानत रहिस ते पसंद करत रहा वो हीरा कली। कइसे? हाँ, जानिस हे तब कथे, "आई, ये तो हमरे लइका हे दाई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पर मौसी ना तनी हो गे वो। ये सब बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी तैयारी करे लग गे, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव जरेकेला में किहिस। इहाँ हवे नहीं बाजा, कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला। बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी नानो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा। डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के, है नी? मोहरी वाला फूंकथे, मोहरी ये दे, अइसने रथे, ये दे, ये दे। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे, नंदा गे हे कहि। ये दे, ये मोहरी का तेल हरदी तैयारी करे लगे, तेल हरदी चढ़त हे, है नी? हाँ, पंडित देवता मन पूजा करे लग गे। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाहू, अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। कइसे? सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथस? बरा, सोहारी, खीर, पूरी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे। कइसे? अउ देवता आहे त समर्पण नइ करबे गा, अउ अर्पण करबे नहीं त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। दान करे हस रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तेल हल्दी चढ़े, सुंदर मंगल गान। अब बराती की तैयारी, चलो चलो जल्दी बरात जाना है। धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मऊ, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं तई, अब्बड़ सुंदर हे, देखना देखना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मऊर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मऊर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही अउ राखी अतकी बड़ मऊर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मऊर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथे में हे तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। वो तो गाना। बराती निकले लग गे, चले लग गे बराती। हाँ, त अग्निगढ़ पार करना हे नदिया ला। नान नान लइका मन, अरे झन जा रे, उहाँ भुंजा जाबे। 8-8 किलोमीटर ले अग्नि ताव देथे, उहाँ कहाँ बराती जाबे? त घटोत्कच भीमसेन के लइका, घटोत्कच कहाथे, "बाबू," कथे, "काय?" "महूँ जाहूँ गा बरात।" "ते कहाँ जाबे उहाँ रे? आगी बुगी हे तिहाँ।" "मैं कइसे नहाके हूँ, तेल मैं जानहूँ," कहाथे। "है नी? त मैं त नहाक जाहूँ गा।" कथे, "कइसे नहाकबे?" "मोर कर तो हेलीकॉप्टर हे," किहिस। वो ममा बक ला सिद्ध करके अपन खनखोरी में राखे रहा हे। कनिहा करा अउ निकाले अउ पटके, प्रगट हो जाए जी। "हुकुम मेरे आका।" बहुत ठक ठक ले मुंडा, अहाँ रोज के लिटी। हाँ, मैं चल दूंगा, कई झन बराती मैं नहका दूं, अइसे किहिस गा। ले भाई, अब नहाक जाबे, चल किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दूल्हा कामे जाही? हाथी घोड़ा म। काला हाथी घोड़ा म जाही? मोर ऊपर बइठही किहिस ओ। हे नी? त तोर ऊपर कइसे बइठही जी, बड़े भइया? अउ ओला परगट कर दूहूं ना, ममा बक ला। ममा बक ला परगट कर दिस, आड़ी आड़ा सूख गे ददा। दूल्हा बइठ गे घेंच करा, हाँ, रोंट के लिटी, एला धर। एती तीरबे तेती जाही, एती तीरबे तेती जाही, अइसे किहिस गा। अउ पाछू म बराती मन सब बइठ गे, सब झांपा टुकना धर धुरा के सब बइठे हे, नियम के समान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आधा झन मन हाथी घोड़ा रथ में जात हे, भीमसेन घलोक बराती चले लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे अग्निगढ़ कर गिस हे, 8 किलोमीटर ले ताव देथे, ओ हाथी घोड़ा मन आगू नइ बढ़े गा, चरचरात हे तिहां। ये दे कइसे बरात जाबो जी, आय बर तो आगे। कथे एक काम करबो, भीमसेन किहिस तुमन ला केहेंव बरात झन जाव कहि, त टिंग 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 आय। ले ना जा ना नहा। त कइसे करबो? जतका घोड़ा हाथी हे, आधा आदमी कर रहा। के झन जाबो? पांच झन जाबो न किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तो मैं जाहूं, हाँ, काबर मैं कार्यकर्ता हूं, सब ला जानत हूं मैं। तब एक तो मोर बेटा जाही, घटोत्कच। त तोर बेटा ल कइसे लेगबे? त मुंह ल कोन ढांकही? पूरा ससुर हे, मुंह ढांके लागथे अजरहा, ते ढांकबे का? हव जी किहिस, हाँ। अउ मोर बेटा ल लेगत तेकर कारण अउ हे, काबर? एकरे हेलीकॉप्टर हे, जेमे दूल्हा बइठ के आय, वो आकाश में अद्धर उड़ही अउ जही, त दूल्हा बइठो, हाँ, ढेड़हा बइठ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एको दू झन अउ लेठवा मन बइठ जाव किहिस, हे नी? हाँ, घटोत्कच, अब पांच झन हो गे, अब भीमसेन पैदल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चलो बराती, अउ उहां ले बराती वापस आबो, तब तुमन ला धर के जाबो। अब बरात गे रहेन कहि कहू, नंदिया के चरचरई में नइ नहाके सकेन कहि झन कह, बेइज्जती तोरे होही किहिस। अब त कइसे करबो, तुंहर आत ले कथी कर रांधत रहा जी, खाव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर भोजन बनात हे, पांच आदमी बरात उहां पहुंचे लग। त हीरा कली, सोना कली, चांदी कली, काकर संग रहय? अभिमन्यु संग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभिमन्यु कथे, त डांसा ला लेगे बिना तो बरात ला नी परघान किहिस का बड़े बबा? कथे, हव बेटा, तोला भुलात हंव। त चल तहू चल बराती। त कामे जाहूं? कथे, ले मोर कंधइया चघ जा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे तिही त मोर लाज ला बचाय हस रे। हाँ, मैं डिंगरई के मारे, हव, डांसा नानहूं कहि देंव, लेकिन ओला नानने वाला ते हरस बेटा। चल बइठ खांध में। अउ चरचरही त कथे भगवान के नाव लेबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु बइठ गे भीमसेन के, हाँ, खांध में। भीमसेन एक गोड़ ला मोड़ दिस, गदा ला ओधा दिस, अब एके गोड़ में कूदत कूदत चले जात हे। त अभिमन्यु कहे, देख डोकरा बबा, एके ठन गोड़ हे, अउ कन्हो कर बोजा जाबे तब कइसे करबो? हे नी? अरे कहीं नी होय बेटा, भगवान के नाम जाप कर। अभिमन्यु कन्हैया के नाम जाप करत हे। पार करिन बरतिया मन जम्मो झन, बरात आगे कहिके सुनिन तब तो, हाँ, वो डोकरी अघवा गे गा। हाँ, भीमसेन ल कथे, बेटा, हीरा कली, सोना कली, चांदी कली, हाँ, केहे रेहेंव तेला लाने हस गा? अइसे किहिस गा। हाँ, वो लाने हन। त कहाँ हे? तब समय म ही ओहा, तोला का करना हे? नी नाने सके कहिके ओला अहंकार रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ हे वो हा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घासीराम राठिया की ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कहाँ हे? अइसे कहिथे, हीरा कली, सोना कली, चांदी कली कथस ओ। कइसे? मोला कहे रे, उसने हमर लइका मन खेलथे, खिलौना बनाए हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन के पावर बाढ़ गे गा, जतका घरतिया रहा ते मन आय रहा। वो डांसर मन ला देखाबे तब परघनी करबो, तब नाश्ता दुहूं रे, नी झन दुहूं कहाथे। भीमसेन कथे ते हीरा कली, सोना कली, चांदी कली कथस। कइसे? उसने उसने हमर लइका मन खेलौना खेलथे। देखा दे बेटा, निकाल दे रे कहाथे अभिमन्यु ला। तब कहे लग गे, हीरा कली, सोना कली, चांदी कली, तीनों प्रकट हो गे। कइसे? इमन होथे नी। इसने इसने हमन जेब में धर रथन कहाथे भीमसेन। अब कहाँ मिलथे तेला नी जानत रहिसे। धन तो अभिमन्यु चल दिस ददा। अइसने इसने हमर लइका मन खेलथे। कइसे? अई मन कोन ए जानथस? हीरा कली, सोना कली, चांदी कली हे। मोर सारी ए। अइसे कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोकरी मुड़ी ल धर के बइठ गे, मोर बुध ह काम नी करिस दई। हे, ये तो नी नाने सकही कहत हों, ये तो ओकर नत्ता गोत्ता निकल गे। कइसे? अब एकर लइका मन खेलथे, त गांव में देखनी पड़ गे। ये मन पांडु कथे ती मन हरे बहिनी। हाँ, काकरो पीछे पड़ गे त ओकर भादो उजार कर देथे कथे। ये डोकरी काबर टिंग टिंग गइस होही? हीरा कली, सोना कली, चांदी कली, नान तो दिस, अब का हे? अब तो बिहाव होबे करे। कइसे? अब बिहाव नी देंव कही, हे नी? त घरो घर ल कुटा कुचर के लेग जाही ये मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव मन सन नी लागे के, वो आहे ते बड़ा करहा हे कथे, वो नी देखे कथे, कथे कल परत हे ते। मरइया च कथे बहिनी, वह गदा धरे, विशाल नाम के गदा। एक गदा जेला दे दी त ओकर ददा नी बांचे। कइसे? एरावत हाथी ल मारिस नी इंद्र के, एक गदा बेहोश हो गे एरावत हाथी। हव, ओला कंबल में बांध के मृत्यु लोक नान दिस। ते इंद्र होबे, तोर सेती होबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भीमसेन हे ददा, हाँ, 10-10 हजार हाथी के बल हे ओकर ऊपर। तब गांव में आनंद से शादी बिहाव परघाय लग गे, परघई, त राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, टिकान होई, हे नी? ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा, रोय लग गे गा, हे नी? बेटी बिदा करथे त सबले ज्यादा कोन रोथे वो? मौसी हे, मौसी ही रोही कहीं आय, वो फ्रिज टिके हे तेकर सेती रोथे बिचारी। कइसे? माँ, वो फॉर्मेलिटी हे, भोरहा मत रबे। वो अच्छा मोर सौंपी ततकी जुआर रोही दई हा। मैं का करों बेटी? कथा, देखो गा, 108 गाड़ी बलाओ गा। दांत वांत ला चाबत हे कही। अउ एके कनी दुल्ही दुल्हा डेरोठी निकलही नी, तहन टुंग टांग उठ जाथे उही दई हा। रमेशरी रोटी पीठा सकलो निया खात। त तोला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे कथे। तब पिता, बेटी के बिदा होथे, पिता रोथे, हे नी? बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। अइसे? तब तो माता मन ददा कसम खात हो, हमू बाप के बेटी हन। लुटू पुटू बेटी समझे हस कहात। अरे आ ना रे भीतरी दा, तोर डेरोठी ल नी खुंदन वो। हमू बाप के बेटी हन कहात। कइसे? हमन झगरा होथन त दई कसम खाथन, माँ कसम रे का समझथस कहे। ये कनी तू करा इतना बरसहूं खात रथ। ता एको कनी धक्का मुक्का हो गे त माँ कसम वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन ददा कसम खात हो। ए, त बाप के दुलौरिन बेटी, महतारी दुलौरा बेटा, अब बिदा होय लग गे। हव, बिदा होथे, उपास रथे माता मन, टिकान टिकथे त, धरम टिका। अब्बड़ नेंगहा हे गा। कम उपास निकले रहितिस 2 साल पहिली। का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रतेंव या। त उधार नी ले डारबे वो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कते सारा मन बताथे मलरी, कम लुगरा म रही चले हे। हे नी? हाँ। भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा, वो तो फेवरेट हे तुंहर। तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस वो? कथे करू भात खाय ल जात हन, धर लइका ल कहे। वो लइका ल पटक के रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही। कइसे? बिहनिया कन तिजहारी मन अपन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। हे नी? अउ बहिनी बहिनी सकला रथे, त छोटे बहिनी बड़े बहिनी कहाथे रमेशरी, कथे काय दीदी? भैंसी के दूध के चाहा बना, ते दिमाग ल झन चांट या, ते बिना बना देबे त पी देबो न कहाथे। फेर काकरो जांगर नी चले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अब्बड़ उपास हे नी, लेकिन कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ उंकरे पुण्य प्रताप से राम अउ कृष्ण के जनम होथे धरती में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर सहदेव महाराज अउ पवन कुमारी के बिदा होय लग गे। बिदा होइन तब दुल्ही, हाँ, दूल्हा बइठे हे, हाँ, दूल्हा आगू म बइठे हे, दुल्ही घलोक बइठे हे, अउ उड़ाय ल धरिस नी, त अभिमन्यु कथे काकी, हाँ, एक गाड़ी खूंटा ल बने धर रबे, हाँ, धक्का म फेंका जबे किहिस। वो तो लिट्टी हे, वो धरे के जगह नहीं, धरे रहा, हे नी, उड़िस गा सन, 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 सन। हाँ, अभिमन्यु अउ भीमसेन, ए मन नदी ल जइसे पार करिन, आगे बराती वापस कहिके, एकर हाथी घोड़ा वाला मन रहिन ते मन, अब चलो भई बराती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुल्हिन लेके वापस आय लग गे। सुंदर कुंती माता आरती सजा हे, दुल्ही दूल्हा ल स्वागत करिन। उही कर भगवान कृष्ण के आगमन होगे। भगवान कन्हैया के प्रणाम करे लगे, प्रभु, तोरे आशीर्वाद से ये शादी संपन्न होइस हे। कइसे? कृपा होगे, आपके दर्शन दे देव कहिके दुल्ही अउ दूल्हा अउ जतका पांचों पांडव हे, जम्मो परिवार भगवान कन्हैया के आरती वंदना करे लग गे।